आलोक भैया जिंदाबाद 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 मीरा दीदी जिंदाबाद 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 आलोक भैया जिंदाबाद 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 मीरा दीदी जिंदाबाद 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 घोड़ा छाप जिंदाबाद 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 घोड़ा छाप जिंदाबाद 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 सुनो ये चाचा चाची सुनी मोरे भैया आ गइल चुनाव के देखो न समैया। सुनो ये चाचा चाची सुनी मोरे भैया आ गइल चुनाव के देखो न समैया। भैया या लोग के अब की जितावे के बा ये चाचा हो घड़ा छाप बटन दबावे के बा ये चाचा हो मीरा दीदी के वार्ड बनावे के बा। अंछा पंचायत जिंदाबाद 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 अंछा पंचायत जिंदाबाद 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 लोक भैया जिंदाबाद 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 मजदूर गरीबवन के नेताई खास हुए भैया। 5 नंबर वार्ड के इनके पास हुए भैया। मजदूर गरीबवन के नेताई खास हुए भैया। 5 नंबर वार्ड के इनके पास हुए भैया। वार्ड नंबर 5 में विकास करवावे के बा ये चाचा हो घड़ा छाप बटन दबावे के बा ये चाचा हो मीरा दीदी के वार्ड बनावे के बा। आलोक भैया जिंदाबाद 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 मीरा दीदी जिंदाबाद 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 आलोक भैया जिंदाबाद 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 सुंदर विचार न कर हमें ई दिलावा के सच्चा। गाँव के बूढ़ा नौजवान जाने ला सभे बच्चा बच्चा। सुंदर विचार न कर हमें ई दिलावा के सच्चा। गाँव के बूढ़ा नौजवान जाने ला सभे बच्चा बच्चा। केहू के झसा में नयब कियावे के बा ये चाचा हो घड़ा छाप बटन दबावे के बा ये चाचा हो मीरा दीदी के वार्ड बनावे के बा। मीरा दीदी जिंदाबाद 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 घोड़ा छाप जिंदाबाद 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 घोड़ा छाप जिंदाबाद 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 सुधीर सिंह के बात जनी हो भूल भैया लोक के यह बस अपना सजहा। सुधीर सिंह के बात जनी हो भूल मीरा दीदी के यह बस अपना सजहा। विजयी के माला इनका पहनावे के बा ये चाचा हो घड़ा छाप बटन दबावे के बा ये चाचा हो मीरा दीदी के वार्ड बना